शांति चिके करम बाबा। पूरा मुड़मा पद्दा मेंदरना चाही, संगे संगे निम्है अर्जी बिनती ननोर आद निंग्है एड़पा नू अंड़सो और निंग्है एड़पन सुख, सुख, सुख और शांति ख़क्खरो। से ले बई कोल्लार की मधुर आवाज से मिलबाते हुए पाड़ना रई। जय करम बाबा। शांति चिके करम बाबा। शांति चिके धरम बाबा। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके धरमे। पाँच लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। हे सत धर्मेस, एम होरमाम, एम होरमाम, धर्मेस की नाम ननर की, पूजा ननर करदम, एमा पूजा पत्तर के और आशीर्वाद चिके, एम अम्म चिआ लगदम, पड़स के और आशीर्वाद चिके। जय सत धर्मेस। अक्कु चाला आयो गे, हे चाला आयो, हे चाला आयो, एम होरमाम निंग्है अर्जी ननर करदम, होरमार गे इस्तिकली सुख शांति चिके। जय चाला आयो। जय करम बाबा, जय करम बाबा, निंग्है नाम ननर की, धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू पूजा ननर करदम, हे करम बाबा, होरमार गही धर्म ठीक ननके और होरमार गही एड़पा नू सुख शांति धन दौलत चिके। जय करम बाबा। जय सिरासिता काकोर दाता गही उर्मी शक्ति गही नाम ननर की प्रार्थना ननर करदम। सिरजन बिरजन अड्डन ती, काकोर दातन ती, डबनी चुअन ती, गंगला खाड़न ती, धर्मपुर लुड़ कोड़ियन ती, उर्मी दव शक्ति चिके और होरमार गही गलती सलती क्षमा ननके और सिरासिता काकोर दातन ती सुख शांति से रआ गे, प्रेम भाव से रआ गे, इस्तिकली आशीर्वाद चिके। जय सिरासिता काकोर दाता। हे शक्ति खुटा, मुड़मा गही आशीर्वाद चिके और होरमार गही एड़पा नू शक्ति, धर्म गही शक्ति, होरमार गही जिया नू धर्म गही शक्ति कोरना चाही। जय शक्ति खुटा मुड़मा। हे चाला आयो, धर्मेस सरना एड़पा केंद्र ती और जितना भी सरना एड़पा रई, उर्मी सरना एड़पन ती होरमार गही एड़पा नू आशीर्वाद अंड़सना चाही। होरमार गही रोग दुख तकलीफन तरकुटी ननके, जो सोचअर की बरचका ना, उर्मिन पूरा ननके और धर्म गही जीत ननके, शैतान गही हार ननके। जय सरना, किसी से, किसी से, जय सरना, किसी से नहीं डरना। जय सरना, किसी से नहीं डरना। जय चाला। ओनो लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। करम बाबा। ओनो लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। प्रेम नेआ बरदम बाबा। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है हेद्दे बरदम। होरमर गही रोग दुख तकलीफन ठीक नना गे आशीर्वाद नेआ बरदन। हमारे काम तरते शैतान दुश्मन, तंत्र मंतर, गुनी करगुनी, दुष्ट स्वभाव, दुष्ट ताका पोली, शैतानी हरकत रो, हुरमी इस्तिकली, खंडके छिंडके और कुट ननके, धर्म गही जीत ननके, धर्म गही शक्ति नू होरमर नू उइके। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। खुशी प्रेम नेआ बरदम आयो। पूंप चिनर पत्तर के, पड़स के और एमा गे होरमम गे हँसी हँसी, खुशी खुशी, हमेशा रओ मन्ने आशीर्वाद चिके। तीन मोटा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मोटा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। सरना एड़पन ती अर्जी नना लक्करदम। हाँ, होरमर गे अर्जी मेनर की, होरमर गे एड़पा नू धन दौलत की बढ़ोतरी ननके। इन्ना जितना भी खर्चा मनो, दाना बरना नू, दान नू, होरमिन हजारों गुना बढ़ोतरी ननके और होरमर गे एड़पा नू धन दौलत निंदके चिके। जय करम बाबा। तीन मोटा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। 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 धन दौलत गही, रुपया पैसा कौड़ी गही आशीर्वाद नेआ बरदम बाबा। हे करम बाबा, इस्ता अर्जी बिनती मेनर की, अमीर आलर लेखा सोच चिके, एम होरमम अमीर मनोम, धनवान मनोम, और महान सोच चिके, वहाँ सोच चिके। जय करम बाबा। एम तीन प्रकार की हाल चिअर की अर्जी नना लक्करदम, एमा होरमर गही अर्जी बिनती मेनर की आशीर्वाद चिके। इन्ना 10 उराँव गही, 7 दिन गही उपवास गही बेड़ा नू एम तीन प्रकार की हाल चिअर की आशीर्वाद नेआलदम। जय सिरा सीता, जय ककड़ो लाता, जय धर्म ककड़ो, जय चाला आयो, जय धर्मेस सरना एड़पा। एम्है हाल चिनर पत्तर के और आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। होरमर अक्कु हाल चिआलदत, नेखा नेखा दुख तकलीफ रई अर्जी नना है ना। अम्बा चिअना मइय्याँ हीरे बरत रहा। अक्कुन ती हाल चिआलदम, नेखा नेखा दुख तकलीफ मान भोंगल के अर्जी नना ख़न्ने मिंखर की 1 मिनट की रई है ना। जय चाला। एम तीन प्रकार की हाल चिअर की अर्जी नना लक्करदम। हाँ, अर्जी मेनर की रोग दुख तकलीफन तर कोटि ननके। जय प्रकृति, जय सत प्रकृति, जय सत प्रकृति।